ओम श्री हरि। सत्यनारायण सबका मंगल करे। आज सत्यनारायण अष्टकम का ध्यान करेंगे। ओम आदिदेवं जगत कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शंकरं सर्वभक्तिष्टदं मुक्तिदं माधवं सत्यनारायणं विष्णुमे संभजे सर्वदा लोककल्याणपारायणं देवगो विप्ररक्षार्थ सद्विग्रहं दीनहीनात्मभक्ताश्रयं सुन्दरं सत्यनारायणं विष्णुमे संभजे दक्षिणे यस्य गंगा शुभा शोभते राजते सारमायस्य वामे सदा यः प्रसन्नाननो भाति भव्यशतं सत्यनारायणं विष्णुमे संभजे संकटे संगरेयं जनः सर्वदा स्वात्मविनाशनाय स्मरेत् पीडितः पूर्णकृतो भवेत् यत् प्रसादाच्च तं सत्यनारायणं विष्णुमे संभजे वाञ्छितं दुर्लभं यो ददाति प्रभु साधवे स्वात्मभक्ताय भक्तिप्रियं सर्वभूताश्रयं तं हि विश्वम्भरं सत्यनारायणं विष्णुमे संभजे ब्राह्मण साधु वैश्यस्तुङ्गध्वजो ये भवन् विश्रुता यस्य भक्तामरा लीलया यस्य विश्वं ततं तं विभुं सत्यनारायणं विष्णुमे संभजे येन चाभ्रमबालत्रिण्यं धार्यते सृजते पाल्यते सर्वमेतज्जगत् भक्तभावप्रियं श्रीदयासागरं सत्यनारायणं विष्णुमे संभजे सर्वकामप्रदं सर्वदा सत्प्रियं वन्दितं देववृन्दैर्मुनिर्दार्चितं पुत्रपौत्रादि सर्वेष्टदं शाश्वतं सत्यनारायणं विष्णुमे संभजे अष्टकं सत्यदेवस्य भक्ता नरः भावयुक्तो मुदा यस्त्रिसन्धं पठेत् तस्य नश्यन्ति पापानि तेनाग्निनाम् इंधनानि शुक्राणि सर्वाणि वै इंधनानि शुक्राणि सर्वाणि वै आदिदेवं जगते कारणं श्रीधरं लोकनाथं विभुं व्यापकं शंकरं